नमस्कार प्रणाम। हम आप लोग के छोट भाई ब्रजेश साहनी। देखी जा आज हम लाइव आइल बनी एकरी वजह से कि खेसारी भैया के प्रोग्राम जौन नेपाल में जौन भइल है वो हमने की प्रोग्राम में गइल त रहनी जा। खेसारी भैया, अखिलेश कश्यप, पवन पांडे, कृष्णा बेदर्दी, विवेक सिंह जौन की वहाँ के मैनेजर बनी हुए प्रोग्राम ले रहनी। तो हमने की प्रोग्राम करे गई नहीं जा, मगर वहाँ के सरकार जौन नेपाल के सरकार बा ना वो परमिशन ना दिल रहे भाई। एकरी वजह से हम खेसारी भैया हम आए नहीं आप लोग के बीच में। बड़ा दुख की बात भइल हमनी के। आज सुने में आइल है कि 500-500 रुपया एक आदमी से चंदा काटल गई बा। तो एकरे खेसारी भैया सुननी तो बड़ा तकलीफ भइल भाई कि 5 लाख लोग से हम माफ़ी मांगतनी भैया कोर से कि आप लोग विवाद मत करी। आप लोग तो करोड़ों रुपया के गाड़ी रहे, कुर्सी रहे, मेज रहे, डीजे उजे सब आप लोग फूक जला देनी। जब मालूम ना रहे कि शायद गुमराह कइल के लगी परमिशन मिलल बा, परमिशन मिलल मनो वहाँ मालूम चलल, फोन आइल खेसारी भैया पता वहाँ के बिक्की भैया, विवेक सिंह भैया जहाँ वहाँ के मैनेजर बनी, फोन उठैनी तो कहतनी कि परमिशन नहीं मिलल। 5 लाख पब्लिक बा तवन उतावला बा देखती भैया के पूरा फैन आइल रहना लोग। तो हमनी के होटल में रहनी जा, नाश्ता वास्ता अपन तैयारी होत रह जाए, एक दिन के प्रोग्राम रहे मगर ना आ पैनी भाई। आप लोग के ये छोट भाई आप लोग के जौन की खेसारी भैया के छोट भाई कहे से कि उनके जब हम मिलनी खेसारी भैया से तो उनकर माई पापा अपन बेटा मन लो कि हमारे भाई की जैसे हमारे बेटा फिर मिल गई। खेसारी भैया भी हम अपन के हमारा के छोट भाई अपन माने नहीं करे से हम आपके लोग के कहने कि हमारे बड़ भाई बनी कभी भी बड़ भाई हमारा भैया। और ये बहुत बढ़िया हमने के मूवी आ रहा बा और ये वेब से छुट्टी आप लोग देखब जा। आपसे बात पे तो हम लाइव बोल के दिखाई कह जरा पहले के बोलना ठीक, जब हो जाए तब बोलो। मैंने आप लोग को बताई नहीं है थोड़ा सा फिल्म करतनी खेसारी भैया समझे। इसमें बनारस बानी हम, इस समय पानी भी झिमझिमा रहा बा, इससे आज काम थोड़ा सोलो बा। तो चलिए और ये ज़्यादा लहने की बात नहीं खे। और ये कुछ लोग बा कि वही में प्लीज़ जितना भाई यूट्यूब वाला बानी आप लोग प्लीज़ हम बोलते नहीं, आप लोग बुरा मत मानब जा। कुछ हो आप वायरल होए खातिर कुछ हो बनाते नहीं जा कि हेंग ऐसन बात वैसन बात खेसारी भैया को होता है वो हो गया ऐसे हो गया। और प्लीज़ आप ऐसा मत करी जा, अच्छा कुछ करी जा कि आप लोग के अच्छा नाम हो के। और बाकी इस चैनल बटले बा हमारे भैया के नाम से राम निवास निषाद। इस चैनल के हमनी चलाने जा दिनेश सिंह उनके दिनेश भैया हमारे बानी। और बाकी तो हम आप लोग के बटले बनी ब्रजेश साहनी आप लोग के भाई। और चलिए ढेर कहले की बात नहीं खे। आप लोग हमारा चैनल अच्छा लगी तो जरूर सब्सक्राइब कर जा और आगे पढ़ाई जा। और हम वायरल हमनी के 80 हज़ार 1 लाख हमनी के वायरल चैनल पर हमनी वीडियो भइल बा। आप लोग के सब आशीर्वाद बा। और खेसारी भैया के हमार वायरल 1 लाख वीडियो भइल बा चैनल पे भी, कहीं व्हाट्सएप के लिए ना कुछ के लिए हमने केहू भेजले गर्ज ना रहला वैसे ही चल जाला। और चली भाई बाय।